ତା ମୋ ମୁହଁକୁ ଯାଇ କେତେବେଳେ ମିଠାରେ ଶିକ୍ଷା ପଶୁ ପ୍ରୋଫାଇଲ ଏ ଗୀତ ଗାଇବି ଲେଖିବୁ ନା ଇଏ ମୋ ପାଟି ଯାଉଛି କୋଉଠି ସିଧା କରୁଛି ମିଠା ଜାଗାରେ ହଦ ହଦ କରୁଛି ଚୋରୁଣି ଚୋରୁଣି ଆସିଏ ବ୍ୟବସ୍ଥା କଣ पोजीशन क्या हुआ रेडी पोजीशन क्या हुआ रफा सुसुम दो स्टार्ट हो जावा आया सुनु ଏବେ କାହା ସାଇଡ କାକୁ ଦොତେ ତାପରେ ଆମକୁ ଲାଗ ଦେବା ଧରିବ ନା କଣ ପୁରା ପାଟ ପାଟ ଧର ଯାର ଯାର ରାସ୍ତା ଦେଖୁ ଏତେ କରିବୁ हां चाहेंगे भाई लाओ जेजे को मुंड कुंडेले बाबा एमटी कटिला परे कटि दे होतला मॉनिटर ही कुंडा कुंडी होतला एला शॉर्ट चलतला धीरे तो नाक वाला नाक होतला भाई देखो अरे मोरा बॉल चेक करो अरे कंटिन्यू पर ओबे काट देतलो जे कहतली एटा कोन एक आल को किना मंटा चला वाइटा से दिने जानी हाँ से जो टाइट तो अच्छी ना से हो करता लास्ट तक बोल दे रेडी